गइल रहनी जा ससुरारी। बाप रे बाप, इतना न मानदान भइल कि भर रात पेट गुर्र गुर्र करता। अब समझ में नहीं आवत कि का करी या का न करी। एम्हर जाई, बाप रे बाप, सौंसे तो लोग बैठल बा। अच्छा एगो काम करतानी, हुआ दू बीता जगह खाली बा, वहीं जाके बैठ के टॉयलेट करल जाई। जातानी। घर में बैठल बैठल मन बौरा गइल बा। यही से सोचनी है कि कहीं झीसा मिसान क के आई, ओकरा बाद पेट हाला हुई। बहुत रात पेट गुर्र गुर्र करता रहा। बाप रे बाप, परेशान हो गई। बाप रे बाप, तो सौंसे घिनैले बारे सन। बाप रे, हतना बरबर था हगले बारे सन। को के लाज लिहाज कहाँ रख देले बाड़ा। बाप रे बाप, क्या कोई जाई। इतना मौका रहा। बाप रे बाप, क्या खैले बारे सन सब, पता न। रात में रसगुल्ला में काका मुई ले रहल। बाप रे बाप, खाए में तो बड़ा चपगर लागल। सराक घिसनी, बाकी निकलो तारे। बाप रे, होती हूँ। बाप रे, परेशान। अब मन छोट हो जाता। बाप रे बाप, ये भगवान, बड़ी दिन के बाद ससुरारी गोइम रहनी जा, तो तरह हो गई। बाप रे बाप, अरे तोरी के बेटा तो घरिया बिसर गई। अब का कइल जाए। एगो काम करतानी, झाड़ी काट के भाग जतानी। केहू देखत तो नहीं खे, केहू नहीं खे देखत। झाड़ी काट के भाग जा। झाड़ी काट के No.